بسم اللہ الرحمن الرحیم. ناظرین، میں ہوں آپ کا ہوسٹ ظاہر شریف. آج ہم موجود ہیں معروف قانون دان میاں محسن ایڈوکیٹ ہائی کورٹ. آج ہماری خوش قسمتی ہے کہ ان سے آج ہمیں ٹائم مل گیا. یہ بہت مصروف ہیں. سب سے پہلے میاں صاحب السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. آپ کا بہت شکریہ جناب. آج آپ نے ہمیں اپنا قیمتی وقت دیا ہے. ظاہر ہے آپ ایک ایسی فیلڈ کے ساتھ منسلک ہیں جہاں پہ آپ لوگوں کو رات کو بھی لوگ آرام نہیں کرنے میں فکر. میاں صاحب، میرا سب سے پہلا سوال کہ آپ وکالت کی طرف کیا آپ کا رجحان تھا؟ بعض اوقات ہوتا ہے والدین کی ہوتا ہے کہ جی میرا بیٹا ڈاکٹر بنے، انجینئر بنے یا وکیل بنے، تو اس کے پیچھے کیا ہے راز؟ بسم اللہ الرحمن الرحیم. بہت شکریہ جی سائبر نیوز چینل کا اور ساتھ آپ کی ٹیم کا، جنہوں نے مجھے اپنے قیمتی وقت سے موقع دیا. میں سابق بینک مینیجر ہوں. 2007 میں بارکلیز بینک میں بطور برانچ مینیجر ڈیوس روڈ لاہور رہا ہوں. وکالت موسٹلی وکیل جو ہیں وہ سڈنلی بنتے ہیں، جس طرح میں بھی سڈنلی بنا ہوں. لیکن پیچھے محرکات کے کوئی نہ کوئی ہوتا ضرور ہے. میرے والد صاحب اللہ جان بخش، ان کو 55 سال کی عمر تک وہ حیات رہے ہیں، اور ان کا زندگی میں ایک کیس آیا تھا. وہ شاید میری پریکٹس سے کوئی 20-25 سال پہلے کی بات ہے. ان کی خواہش تھی کہ میرا بیٹا کوئی وکیل ہو. میرے کوئی دوست یار احباب جو ہیں ان کا اگر کوئی کام میری زندگی میں نکلے تو میں ان کی نہ اپنے بیٹے کے ذریعہ یا اپنی خود کے تحت نہ میں ان کی مدد جو کر سکوں اپنے دوستوں کی. ایک وجہ تو یہ ہے. دوسری وجہ میں نے پہلے بھی عرض کر دی ہے کہ یہ اچانک ہی بندہ بنتا ہے. اس رخ کی طرف آتا ہے. میں تو بینک مینیجر تھا، میرا تو اس سے پہلے کوئی نہیں تھا. لیکن کیونکہ ایل ایل بی میں نے کیا ہوا تھا تو اس فیلڈ کو میں نے جوائن کیا. لیکن اس فیلڈ یہ بہت مزیدار فیلڈ ہے. اس میں جتنی زیادہ آپ محنت کرتے جاتے ہیں اتنا اللہ تعالیٰ کی زیادہ آپ کو مقام بھی دیتی ہے اور دنیا کی عیش و آرام بھی دیتی ہے. جی، یعنی کہ آپ ناظرین دیکھیں، یہ ایک بینک مینیجر اور وہاں پہ ماشاء اللہ ایک اچھی جاب، ایک اچھی سیلری وہ چھوڑ کر اپنے والد صاحب کی خواہش کو پورا کرنے کے لیے انہوں نے وکالت جوائن کی. میاں صاحب، میرا آپ سے دوسرا سوال ہے کہ آج کل جو دیکھنے میں آ رہا ہے لوگوں میں بہت زیادہ جو ہے یہ طلاق کا رجحان بڑھ رہا ہے. پاکستان میں بھی یہی حالات ہیں. آپ چونکہ ایک قانون دان ہیں، ایک وکیل ہیں، آپ کے پاس اکثر یہ اس طرح کے کیس آتے ہیں. آپ کو یہ ظاہر ہے پتہ ہوتا ہے کہ اس کیس کے پیچھے کیا ہے. تو ایسے زیادہ تر کیا محرکات ہیں جن کی وجہ سے طلاق کی ریشو بڑھ رہی ہے؟ میں ویسے اس پہ عرض کروں، یہ محرکات مختلف اینگل سے دیکھے جاتے ہیں. کوئی ایک محرک کی وجہ سے، کوئی ایک ایلیمنٹس کی وجہ سے نہ ایلیمنٹ کی وجہ سے نہیں یہ اختلاف آتی یا تعداد نہیں بڑھتی. جی. جب ہم چھوٹے تھے اس وقت بہت لمیٹڈ تعداد تھی لوگوں کی، آبادی بہت کم تھی. جی. اس آبادی کے تناظر میں اگر آج ہم دیکھیں تو آبادی بہت وسیع ہو چکی ہے. جی. اس وقت شاید کوئی 2 4 10 طلاقیں ہوتی تھی عدالت میں. اب کیونکہ جو پہلے ہزاروں میں تعداد تھی آبادی پوری سیالکوٹ کی، وہ لاکھوں میں ہوئی. اب لاکھوں کے بعد کئی لاکھوں کا مشتمل ہے. ٹھیک ہے. اب ان کئی لاکھوں میں اگر ہم دیکھیں تو آج بھی زیادہ تعداد بسنے والوں کی ہے، آباد کاری والوں کی ہے، اور 5 سے 10% جو ہے وہ ہے اس کی طلاق کی ریشو. میرے پاس ہے چونکہ زیادہ سول کا کام ہے اور دوسرا ٹیکس کا کام ہے. لیکن چونکہ میں کچہری میں پروفیشنل وکیل ہوں، ڈیلی جانے والا بندہ ہوں، تو ہماری بھی ان عدالتوں کے آمنے سامنے سے گزر ہوتا رہتا ہے. جو میجر اس میں کاز ابھی آ رہا ہے نا، اگر طلاق کی وجہ جو بن رہی ہے مین، یا جو میجر اس میں کہنے کے کیلیمٹ پیدا کر رہی ہے، وہ ہمارا سوشل میڈیا ہے. ٹھیک ہے. سوشل میڈیا کی وجہ سے ہم ایک دوسرے کو میاں بیوی ایک دوسرے کو پراپر ٹائم نہیں دے سکتے، جس کی وجہ سے ان کی چھوٹی چھوٹی رنجش میں وہ بڑے رخ اختیار کرتی ہے. اس کی بنیاد پہ جو ہے وہ آگے چلتا چلتا معاملہ عدالتوں اور کچہریوں تک پہنچ جاتا ہے. اچھا، دوسرا یہ ہے ایک چلتے چلتے یہاں پہ بھی جی کہ
जो जिसमें फेसबुक है, ट्विटर है, जो भी है, उसमें ख़वातीन और मर्द जो है अक्सर ये भी देखने में आता है कि जैसे वो फ्रेंडशिप चल बढ़ती है, तो ये भी आपका कहने का मतलब ऐसा भी हो रहा है। बिल्कुल, ये भी एक एलिमेंट है, क्योंकि जब हम नेटवर्किंग को यूज़ करेंगे, हमारे हाथ में एक इलेक्ट्रॉनिक मशीन है, हम जैसे जिसको चाहें, जिस वक़्त चाहें उसको इस्तेमाल कर लें। एक्सेस हमारी हमारा हमारे हाथ में उसका बटन है, जैसे उसको इस्तेमाल करना चाहें कर सकते हैं। और मौजूदगी में तो कम उसका इस्तेमाल होता है, गैर मौजूदगी में उसकी कई गैर इखलाकी इस्तेमाल हो जाते हैं। अब वो ना चाहने के बावजूद जब गैर इखलाकी इस्तेमाल हो जाता है उसका, तो उसका रिज़ल्ट ज़ाहिर बात है जो गैर इस्लामी चीज़ है, उसका गैर इस्लामी आएगा। यहाँ मैं एक बात को करता चलूँ, आका जो है सल्लल्लाहु की ज़ात मुबारका के दौर में एक ताजर था, वो दूसरे मुल्क चला गया तजारत के लिए। उसकी खतून जो थी अपना घर में, उसने आका जो है सल्लल्लाहु से अर्ज़ की कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेरा खामन चूँकि चला गया है, बैरून मुल्क चला गया है, तो मेरे वालिद साथ वाली गली में रहते हैं, मेरा बड़ा जी चाहता है कि मैं उनसे मुलाकात करूँ। उनकी तबीयत है, उनकी जो तबीयत है वो काफ़ी अलील है। आपको 4 दफ़ा उसने पैगाम भेजा, आपने चारों दफ़ा ये फरमाया कि मेरी तरफ से इजाज़त है, लेकिन अगर आप खामद की अतायत में रहें, क्योंकि वो आपको फरमा के गए हैं कि आपने घर से बाहर नहीं जाना, आप खामद की अतायत में रहें तो बेहतर है। हत्ता कि उसके वालिद का इंतकाल हो गया, फिर उसने मैसेज भेजा कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेरे वालिद साहब फौत हो गए हैं। आपने फिर वही जवाब दोहराया, आपने फिर वही फरमाया कि बेहतर ये है कि आप अपने खामद की इताअत में रहें, हमारी तरफ से इजाज़त है। जब उसके वालिद का इंतकाल हो गया, उसको अपना कब्र में उतार दिया, दफना दिया गया। उसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फिर मैसेज भेजा कि जाके चेक करें, सहाबा किराम को भेजा कि क्या वो खतून आपके अपने वालिद के फौती पे गई है कि नहीं गई। तो अब सहाबा किराम ने वापस आके बताया कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उसने अपने खाविंद की भी ताबेदारी की है और आपके फरमान को भी बड़ी ताकत के साथ उसने माना, तस्लीम किया। तो आपका फरमान ये था कि इस खतून की इस नेकी की वजह से, इस ताबेदारी की वजह से अल्लाह ने इसको भी जन्नत अता कर दी और इसके वालिद को भी जन्नत अता कर दी है। खामद की ताबेदारी में इस कदर है। तो जब हम सोशल मीडिया को यूज़ करते हैं, तो जब उसमें उतार चढ़ाव आता है खिदमत में, खामद की खिदमत में, तो फिर वो छोटे-छोटे जो है एलिमेंट जन्म लेते हैं, वो बढ़ते-बढ़ते पहाड़ बन जाते हैं और कचहरी में मामले चले जाते हैं। तो मेरी इस्तदा सिर्फ यहाँ एक मामला है कि जो हमारी बहनें हैं, उनको ये सारे एलिमेंट जब वो इस्लाम से दूरी इख्तियार करती जाएँगी, तो तलाक की रेशो बढ़ती जाएगी। क्योंकि सोशल नेटवर्क क्या है, मैंने पहले अर्ज़ किया कि एक बटन है, बटन को जब जैसे चाहेंगे इस्तेमाल करेंगे, गलत इस्तेमाल होगा तो उसका रिज़ल्ट गलत आएगा। जी, बिल्कुल। नाज़रीन, जैसा कि मियां मोहसिन एडवोकेट साहब बता रहे थे कि ख़वातीन जो हैं वो अपने हस्बैंड की फरमाबरदारी करें और इसके साथ-साथ वो सोशल मीडिया एक हद तक यूज़ करें ताकि वो गलत रास्ते की तरफ ना जाएँ, जिससे वो अपने अंदर ख़्वाहिशात पैदा करती हैं और वो ख़्वाहिशात हो सकता है उसके हस्बैंड पूरी ना कर सकें और फिर लड़ाई झगड़े शुरू होते हैं घरों में। तो अब मेन तलाक की जो वजह है वो यही है कि इब्तिदा कहाँ से होती है, जब मियाँ बीवी एक दूसरे को टाइम नहीं प्रॉपर देते टाइम नहीं और देते। इसी का रिजल्ट ये भी निकलता है कि आपके बच्चे जो होते हैं वो भी उनको टाइम ना देने की वजह से वो आपको पता भी नहीं होता और वो गलत रास्तों पर चल चुके होते हैं। अच्छा मियाँ साहब, मेरा आपसे आखिरी सवाल है कि ये तलाक जब आपके पास केस आ जाता है तो आप कॉम्प्रोमाइज़ की तरफ उनको करते हैं। अच्छा, जब तलाक हो जाती है तो उसमें बच्चों के हवाले से आप बताएँ कि उनके अखराजात, अगर वो माँ के पास रहना चाहते हैं, बच्चे माँ की तरफ चले जाएँ तो उस सूरत में जो ख़ावंद होता है जिसने तलाक दी होती है उसको क्या-क्या अखराजात देने पड़ते हैं? उसमें ज़ाहिर साहब अकॉर्डिंग टू शरिया, अकॉर्डिंग टू कमर्शियल लॉ जो हम जो इस्तेमाल करते हैं कानून, उसमें दोनों में यही है कि जो मेंटेनेंस की ज़िम्मेदारी है वो मर्द की है। औरत कमाती भी हो तब भी मर्द की ज़िम्मेदारी होती है, हुँ, हुँ। ठीक है। और मर्द की ज़िम्मेदारी इस हद तक होती है कि जो बेटा होता है, औलादे नरीना होती है, बेटा होता है, उसको 18 साल तक उसने पेमेंट करनी होती है, उसके अखराजात डेली अखराजात, स्कूल में दीगर जो अखराजात हैं। और बेटी के शादी तक बमा शादी के अखराजात। और अगर अल्लाह ना करे कोई बेटी की शादी नाकाम हो जाती है, वापस आती है, तो तलाक याफ्ता बेटी दोबारा बाप पे खुद दावा करके तो वो तब भी खर्चे ले सकती है। इस हद तक बाप की इसमें पनिशमेंट आती है, कह लें ठीक है, कि अगर दोनों मियाँ बीवी अलग हो जाते हैं तो बाप तो सारी ज़िंदगी वो मेंटेनेंस के चक्कर में आता है।
इसमें आप क्या किरदार अदा करते हैं केस इसका? की हद तक ये होता है कि जब दोनों पार्टीज का एक खुला और दायर करती है, दूसरी तरफ से जो खामद है उसका वकील आता है, तो दोनों वकील अपनी अपनी जगह पे भी कोशिश करते हैं और अदालत में जो कानून में गुंजाइश है वो मसलत की एक देखनी पड़ती है। उसमें जज भी कोशिश करता है, दोनों वकला भी कोशिश करते हैं कि कंप्रोमाइज हो जाए, सारा उनको बावर कराया जाता है कि आपकी इन नेग्लिजेंसी की बुनियाद पे बच्चों का फ्यूचर जो है ना वो एट स्टेक है, वो बेहतरी की तरफ नहीं है। तो उसमें सारी कोशिश अगर नाकाम हो जाए तो तब जाके तलाक होती है। तलाक का एक पूरा मेथड है। देखें नाज़रीन, जैसा कि मोहसन साहब बता रहे थे कि तलाक जहाँ पे एक नापसंदीदा अमल भी है, इस्लाम में ये जायज़ है लेकिन नापसंदीदा अमल है। इसके बाद जो मर्द हज़रात हैं उनको कौन-कौन से जो मेंटेनेंस के ज़िम्मे में उनके ऊपर अखराजात पड़ते हैं और ये बाय लॉ उनको पे करने पड़ते हैं। तो इसी के साथ अपने हौस ज़ाहिर शरीफ को इजाज़त दीजिएगा। इंशाअल्लाह मियाँ साहब आपके साथ नेक्स्ट मीटिंग किसी और टॉपिक पे होगी। इंशाल्लाह। आपका बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।